ताली बाजी लो ताली कि ई हम बगावत के माटी हो होले मददी हम खाटी हो ई हम बगावत के माटी हो होले मददी हम खाटी हो ई हम बगावत के माटी ये मरद होले खाती काहे से कि तब सीनेमा में धाधा अरे की आगी हो अरे की बलिया जिला घर बा त कवन बात के डर बा। झाबर सिंह गार्जियन कोर से पुरस्कार मिलेगा और गाना गौले रहे अरे कि खाली कुकुर लेखा भोंकता रे गलिया में। कितना लोग सुन ले भाई गाना जिया हमार भाई कि खाली कुकुर लेखा भोंकता रे गलिया में। अरे कि हम बोलावो तनिया कब बलिया में कि रंगदारी ढुकी जाई तोर नलिया में। अरे कि हम बोलावो तनिया कब बलिया कि हे बलिया के लोगन के शान के तारा हे बलिया के लोगन के अरे कि बलिया के लोगन के शान के तारा अपना जिला पकुमान के तारा बलिया के लोग के शान ना रही तो के शान करे भाई हमार यह जो भाई राउर लाइन गौलस यही लाइन के चलते एगो जिला पर गावल गाना 50 मिलियन से पार भइल बाटे। ई लाइन हमनी के जिला के सिंगार हो। ए लाइन पे जोरदार ताली बजा दे तब बुझाई कि हमार भाई कौन लाइन कि वीरों की धरती जवानों का देश। अभी वैसा वीर वाला हाला नहीं खेल लागो अभी नहीं खे बुझात के हमार बलिया वाला भाई हम हाराजिया चुमा दे तरु चुमा दे तरी तो देखो हमार भाई का पूछा था अच्छा सा बात को पूछी किसी यही बूतन सहालो पूछा तर इनका से हमार भाई पूछा तर अच्छा सा बात को पूछी किसी यही बूतन हर की दलान में बोलाई तो यही बूती हर की चलिए हो बाबू माई भाई के सुता के अरे तो खूब करो प्यारी अरे दिया बाबू ताके कि अपना उठावा से उठावा हर सटाई भूखी न ओठ में ओठ सटाएगी कि नहीं सटाएगी। ए बंटी जी आइए ना इधर थोड़ा हमको पकड़िए ना हमारा खातिर मारा मारी करी सब है। अरे कि अपन उठावा से उठावा सटाई भूखी भैया हो अरे तो दलान में बोलाई तो नहीं जाते रहल पढ़े किस जिला से आई हैं किस जिला से समस्त मुजफ्फरपुर से आइल बाड़ी। अरे त जाते रहल पढ़े जिला मुजफ्फरपुर मरैले ए हो मरैले तो मुहावा कोई जगह लेकिन हमने के जहां रंजोइया कहे कि वीरों की धरती जवानों का देश
ताली बाजे नु भाई कि वीरों की धरती जवान का देश कि बाकी हम बलिया जगपूरा वीरों की धरती लास्ट में लड़की कहल सामा भाई कि साचो पतिया में ना को अर की दागी हो हम कहानी किते मनल त का मनल संपूर्ण देश पर अंग्रेज राज कैले रहे अंग्रेजन के पिछुआड़ा पर लात मार के भागावे वाला हमार बागी बलिया हो कि ना भाई केहू टिकी हो कि साचो पतिया में ना को अर की दागी हो का कि सब जिला अब की रिदम ना बाजी अब की हमार भाइयों के ताली बाजी तब ओकर भाई सनिया गाई हमार भाई ताली बजे यहाँ से आ सनिया अरोरा सबके छोटका गाई सनिया बाजी लो ताली का कि सब जिला खाली जिला हमार जिला बलिया कि सब जिला खाली जिला हो अरे कि हमार जिला बलिया आवाज ना आई कि हमार जिला बलिया अरे कि हमार जिला बलिया अरे लव यू कि हमनी के यार कि हमनी के यार हमनी के बीच में मेगा स्टार ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के भी आगमन हो गइल बा साथे साथे काजल रगवानी जी के भी आगमन हो गइल बा हमार चंदन यादव भैया हमारा गार्जियन भानु दुबे भैया की ओर से पुरस्कार मिलल भैया के पूरा टीम के प्रणाम बा तनी भैया तनी हाफ नोट बढ़ा ले ना हाफ नोट वही पर रख लेना भैया खाली वहां से